गोकुला ले उठाई के मथुरा में माँ वासुदेव जी उनकर जन्म भइल। तब कौन सा उनकर जिए ना देता रहे बाल बच्चा, तो कैसे उठा के लेके जाता रहलन सूप में आ जमुना जी में हेली के कृष्ण भगवान के वासुदेव जी कैसे गुरु भगवान को आकि हम कृष्ण भगवान ले दर्शन करबे करब एकदम आए ने जमुना जी गंगा जी कहस आकि हम उनका कृष्ण जी ले दर्शन करबे करब। गंगा जी बढ़स 56 सही कोट खूब फफकारस की कृष्ण भगवान के हम छू लिया तो माथा पर वासुदेव जी सूप में लेके जाता रहलन आ भगवान बरसस की बोरी सबे ना को 56 कोट। जब आधा जमुना जी में हेली के वासुदेव जी गोइनी तो अब बुझाइल की डूबी जाई हम उनका डुबावे के थोड़ा ना रहे तो कृष्णा जी ले दर्शन करे के रहे लोग तो कहतारन कि वासुदेव जी कैसे का कहतड़न अरे तबरी से बदरिया तबरी से बदरिया मुसरनी धार बरी से बदरिया मुसरनी धार बरी से बदरिया मुसरनी धार बरी से बदरिया मुसरनिया वासुदेव जी कैसे कहतनी आके हे प्रभु जी हमरा से कौन गलती भइल बा हां कौन हमरा से गलती भइल बा आकि हमर नाई एकदम मजेदार में डूबे चाहतिया बचाइए कहतरन वासुदेव जी